आड़े बैठा रहेगा, अक किमे सोचे भी गा। के सोचूं? मेरा तो दिमाग चालना बंद हो रहा है। न्यू दिमाग खराब करे बात ना बने। मुकलावा करके ल्याणा है छोरा का, अर तैयारी कर ले। तेरे छोरे के लक्षण सही सै। अरे म्हारी जिंदगी तो खराब हो ही रही सै, वो आगली की और कर देगा यो। फिर भी ल्याणी तो पड़ेगी। तन्ने रोई थी बचपन में ब्याह ना करे इसका, इब अगले मुंह पाड़े बाट देखे हैं, अक कद लेण आओगे म्हारी छोरी ने। अरे तेरी औलाद तन्ने लगा ली बसा लेगी या। औलाद तो भुगतणी पड़ेगी, के बेरा बहू आए पीछे सुधर जा यो गधा। माँ बाप ते ना सुधरे, बहू आए जरूर सुधरेगा। मैं तन्ने कहूँ, इसने नुए पड़ा रहण दे, ठीक रहेगी। स्याणा, न्यू पड़े रहे बात कोनी बने, न्यू भी नाक कटेगी अपनी, वा ब्याही भी बहू छोड़ दी तो उड़े। ये छोरे की चिंता लागी रहे 24 घंटे। सारे ढाल के नशे करण लाग गया, घर ते रपिये काढ काढ के ले जावे सै, कती माटी में बैठा दिए इसने। छाती कै पां लगा रहा है। मैं जब कहूँ इसका घाल दे गला मां, लिया उस बहू ने, आपे सुधार लेगी, म्हारी जिम्मेवारी खत्म हो जाएंगी। हाँ, तो मन्ने भी दिखे सै, करूँगा अगले तै बात, देखो के कह के ना कहते। कर ले। पर अगले ना बेरा पाट रही होगी अक यो इसा सै। उन्हें के बेरा, बेरा सै कि ना बेरा सै, तू बता दे उन्हें जाके, अक थारी छोरी ना घालियो, मेरा छोरा तो बेवड़ा सै। अरे मैं क्यां तै बताऊं था अगले ने, पर काल ने वा ही घर में आओगी, एक दो दिन में उसने बेरा नहीं पाट जाएगा, अक वो घर आला किसा सै। बाद की बाद में देखी जागी, इब तू छोरा न्यू समझा दे, न्यू कह भाई थोड़ा ढंग तै रह ले, बहू ने ल्यावांगे, काल ने उलाहणा आला काम ना करिए। आज ती के ना समझाया, पर मानी सै उसने, मैं तो फिर कह के देख लूंगा। हाँ तो तेरी तो मानेगा, अर ना मार घेसले तोड़ दे हाथ पाँव उसके। यो एक काम रह रहा है। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। उरे नै। हाँ भाभी। किधर जा रहा था? टोनी धोरै जा रहा था। हैं? टोनी धोरै। टोनी धोरै क्या कर रहा था? बैठे थे नुए, होक्का पीवां थे। शर्म आवै तन्नै? हाँ। मेरे आगे झूठ ना बोल्या कर। तेरे आण तै पहला मेरे धोरै खबर पहुंच ले है। तो के करया भाभी मन्नै? सुधर जा। करया भी कोन्या तन्नै। तन्नै घर का नाश ठा रख्या। सुधर रहा हूँ मैं तो। के नाश कर दिया, बताइए एक बार। सुट्टे तू मारे, गांजा तू पीवे, कोई नशा छोड़ भी रख्या है? भाभी, कौन बहकावै थामने? जो भी थामने ये बात बतावै है ना, सारे झूठ फेंके है। मैं तो अपना नू है हांड फिर आऊँ हूँ, घणा टाइम पास कोनी होंदा। हांड फिर के आवै है, या जिंदगी जिसे ले रहा, काचे काट रहा तू तो। तो फिर के जरूरत है पीने कमाने की? ठीक सै, भाई कमावै है, अपना बढ़िया किल्ले आवै है, हो जा गुजारा नुए। भाई के दम पे कब ताईं खा लेगा? इब तो हम करां तेरा आगा आगा हांडे जां, आगे तेरा मुकलावा करांगे, वा बन्नो भी आओगी, एक तो दो पेट होगे, तो कमाना सीख ले, पैरां पे खड़ा हो जा, बेकार। भाभी, एक बात पूछूं? पूछ। इब के मैं तेरे पैरां पे खड़ा हूँ? इब भी मेरे पैरां पे खड़ा हूँगा। ओ अकल के दुश्मन, मैं मजाक कोनी कर रही। बाबू काल भी छो मारे था। तेरी अकल घास चढ़ण जा रही है। अरे तो कर लूंगा मैं काम, ये पीछे ना पड़े। अरे कान ना खींचा कर, कौन को हाथ में आ जाएगा यो, ले हरी सब पकड़े खा। मेरे पे एहसान कोनी करता, अपने भविष्य खातर करे। आई समझ में? आगे के होगा? अरे तो मेरी भाभी माँ, एक बात बता, जब मैं कमा के लाऊंगा तो थामने तो लेके दूंगा, और गाल में फेंक। अरे हमने कोनी चाहिए, तू बस कमा ले। तेरा तो हो रहा है भेजा गरम, और तू मन्ने कितने कितने मार देगी, मैं जाऊँ हूँ। जावा कि जत्ता। छाड मालक ते डोरा, बहुता सोची ना, लोड़ जे नाई मांग ले वाधू लोची ना। भाई, तू एक काम कर, अपनी ससुराड़ में बात कर ले अर मुकलावा कर ले बहू का। बाबू भी कितना तावल सै, नू बता दो ना। अरे तावल तो सही, तन्ने इसके रंग ढंग नहीं दिखते? क्या हाल बना रहे हो अपने आप का? के बना रहा है? दाव अपना घर ना रहा है। भाई के मुँह बावला ना होया करे। मैं तो कित्ते बावला हो रहा ना, मैं तो जो सही बात सै वा कहण लाग रहा हूँ। हाँ, तो जो मन्ने भी सोची सै ना, वा भी सही सै। जो काम कही है, चुपचाप वो कर ले, फोन कर ले अपने सुसरे धोरै। ठीक सै, करना ही पड़ेगा इब, इतनी दाब गेरोगे तो। दाब सही देण लाग रहा हूँ भाई, छोरा हाथां में तै लिकड़ता जा सै, इब ना संभाल्या ना, फिर संभल में भी ना आवे। इतना कोनी बाबू, तम तो खामखा गेली पड़ जाओ हो। तन्ने घणा ज्ञान सै के, मन्ने तो दुनियादारी देखे ना राखी। तो मेरा छोटा भाई कोनी, मैं उसने नहीं जानता? अरे उराणे तो मेरे धोरै आवै सै, तेरे तो कोई कहण ना आंता। ठीक सै, मुकलावा ए करवाणा है ना, कर लूंगा बात। ठीक सै। बाबू, तू टेंशन मत ना लेवै, मेरी के भाण कोनी वा? मैं चिंता नहीं करूँ तो और कौन करेगा? ठीक सै, बेफिक्र रह तू। हाँ, हाँ, प्रतीक में कोई कमी कोनी बाबू, सोना सै सोना। अर वा आ जाएगी तो इस सोने नै और निखार देगी। ठीक सै बाबू, मैं धरूँ फोन, एक बार घर का कोई काम याद आया मन्नै। क्या हो गया? के कहे? बाबू नू कहे कि नैना आगे पढ़ेगी, मन्नै हाँ भर दी। तू नू बता, जब वा आड़ै तै कॉलेज में जागी तो के अच्छी लागेगी? तू स्याणा, उसका पढ़ण का मन सै, पढ़ लेण दे। तू पागल हो रही के? इतना बड़ा डिसीजन तूने खुद नै ले लिया, ना तो मेरी पूछ करी, ना माँ बाबू की, ना प्रतीक की। तो इस मैटर में प्रतीक तै के पूछणा लाग रहा था? माँ बाबू नै तू मना लिए। अर रही बात तेरी, मेरे आगे तेरी कदे चाली है? हो गया ना समाधान? वा बात तो तेरी ठीक सै, लेकिन बाबू मानै तो कोनी। मन्नै कोनी बेरा, अपणे आप मनाइयो। ठीक सै, यो मेरा फैसला है, मन्नै ले लिया, ना मैं पीछे नाटूं। तन्नै के मानना है कदे किसी की? मैं मान लूंगी ना, तो घर के एक साल और आगे ना बढ़ा देंगे, और तम मुकलावा होणे कोन देवो। फिर मेरे तै नू ना कहिए, अपणे घर क्यां धोरै फोन कर। ठीक सै, ना कहूँ मैं, लेकिन फिर भी एक बार पूछनी तो चाहिए थी तन्नै मेरे तै। इब उसकै लगाम घालण का टाइम आ रहा है, जब पाछा हाथ में तै लिकड़ गया ना, फिर मन्नै ना कहिए स्याणा तू। ठीक सै भाई, घाल दो जोड़े, मैं करूँगा माँ बाबू तै बात, जब मान जाएंगे तो। मानने पड़े, बात करोगे नहीं। इब जाके सब्जी ले आओ, घणा टाइम भी कितना हो रहा है। बारिश आ रही, थोड़ा रुक के जाऊंगा। क्यों? अरे भीजदा जाऊंगा। आलकस ना करया कर, फिर रात के 10 बजेंगे रोटियां नै। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। बटेऊ का फोन आया था। ठीक ठाक सै ना, राजी खुशी तो सै ना? राजी खुशी हैं सारे, गुंजन भी ठीक सै। वो नू कहवैं थे, इब मुकलावा कर ल्यो, 2-3 साल हो गए ब्याह नै। स्याणा, इब तो नैना पढ़ण लाग रही सै, अर 2 साल और बाकी सै इसके। के जुलम होगे, 2 साल और पढ़ लेगी, नाट जाओ थामी। मैं किस तरह नाट जाऊँ? पहला छोरी दे रखी उन तै ही, अर गुंजन नै भी कही है के बाबू, करे लो मुकलावा इब। स्याणा, गुंजन तो उनकी दाब में कहंदी होगी। आपां नै अपणी छोरी का भविष्य भी तो देखणा है। मैं तो न्यू ए सोचूं थी, दो एक साल और रह जे अपणे धोरै, पाछै तो ले छोरी गई पराई होई, गुंजन किसी का सही इसी ना आवेगी। आप ही छोरी आले हाँ, अर उनकी बात माननी पड़ेगी, आप ही दाब कोनी दे सकदे। स्याणा, दाब देण की कोनी कहंदी मैं, अपणा नैना पढ़ाई में खूब होशियार सै, अर 2 साल में मन मानै भगवान नै चाही तो सरकारी नौकरी लाग जाएगी, अपणे पायां पै खड़ी हो जाएगी छोरी। स्याणी, या बात तू समझै है, मैं समझू हूँ। अगले नै नौकरी लगाणी होगी ना तो पढ़ा लेंगे, अर नहीं किल्ले हैं, जमींदारा कर लेगी। किसी बात करै सै स्याणा, कदे खेत में जाकै नै देख्या सै अपणी छोरी नै एक पढ़ाई तै न्यारा? स्याणी, इब नैना उनकी अमानत सै, जो अगले फैसला करेंगे, वा बात आप ही नै माननी पड़ेगी। मैं तो न्यू ए कहूँ थी, एक बार बात करके नै देख लियो। और के बात करणी रहगी? इब बटेऊ नै अर छोरी नै कह दी, तो मन्नै हाँ भर ली। नू कहते 20-25 दिन में कर लेंगे मुकलावा, इतना थम तैयारी कर लियो। हमनै तो ले मुकलावा करणा ए सै, छोरी घर नै कोनी राखणी। बाकी न्यू मन में विचार रह जाएगा मेरा, अक भाई छोरी 2 साल और रह जा यार। तो एक काम कर ले, गुंजन तै फोन पर बात कर लिए, कह दे बेबे, 2 साल की पढ़ाई या पूरी करा दियो थम। सासरा में तो स्याणा किसकी पढ़ाई होई सै? बढ़िया आदमी है, अपनी बात नै के टालेंगे भाई। ठीक सै स्याणा, तै कह सै तो मैं कर लूँगी गुंजन तै बात। और के, उड़ै तो कॉलेज में जा ही जाएगी, इतनी दूर ब्याणी अपणा तै पड़ै है, इतनी दूर उनकै पड़ै है। ठीक सै। वे राही राही जाण वाळिया, कोई सुर्ख गुलाब होवे, तेरी शिकरवा छੱਡਦਾ। नैना। हाँ माँ। के करै बेटा? कुछ नहीं माँ, इसकै पाणी देऊँ थी। मैं न्यू कहूँ थी बेटी, तेरे जीजा का फोन आया था, गुंजन का बटेऊ का, अर वे मुकलावा की कहैं सैं। मुकलावा? वो के हुआ है माँ? तेरा ब्याह है ना बेटी, गुंजन के देवर गेली कर दिया था बचपन में, अर ईब वे न्यू कहैं सैं अक घाल द्यो नैना नै। मेरा ब्याह भी हो लिया माँ? हाँ, अर इब तन्नै लेकै नै जांगी नै, तो उसनै मुकलावा कह्या करैं। बेटी, ब्याणी तै धोती धाती लिया। माँ, इब्बे के जरूरत है? वो जो मुकलावा होया करे ना, मेरी पढ़ाई पीछे कर दियो। मेरी पढ़ाई तो पूरी होण दो पहले। बेटी, बात करी थी तेरे बाबू नै गुंजन तै, न्यू बोले हम पढ़ा देवांगे, अर अपणे बेबे सै, इस बात का के डर सै तन्नै, न्यू बता मन्नै। ब्याह के बाद कौन पढ़ाण लाग गया माँ? कोई ना पढ़ांदा, कोई अपणी बहुआं नै कॉलेज में भेज के राजी कोन्या। ना ना, उन्नै म्हारे ती भरोसा दिया है अक हम पढ़ावांगे। माँ, मन्नै वा बात साची लागै है जो किताबां में लिख री है कि बेटी ब्याह पाछै पराया धन हो जावै है। अर वा ए थम मेरी गेल करण लाग रहे हो। माँ बाप पै है ना बेटी, कद्दे बोझ कोनी होंदी। मन्नै जामी थी तू 9 महीने पेट में राख कै नै। अर बेटी तो राजे महाराजा कै भी कोनी खट्याई, ब्याह कै नै घालणी पड़ै है छोरी तो। अर रही तेरी पढ़ाई की बात, गुंजन नै मेरे ती न्यू कही है, माँ, तेरे तै भी सोहणी ढाळ राखूंगी मैं। अर जो नैना न्यू कहेगी ना अक भाई मैं इतनी पढ़ूंगी, इतनी ए पढ़ाओगी, ये पढ़ाई के बारे में मन्नै तो बेरा कोनी बेटी। ये तो सब कहण की बात हुआ माँ, पर थमनै तो मेरी माननी ए कोन्या, जो थारा जी करे वो कर ल्यो। बावली सै, समझै कोनी अभी। के होगा? दूर के बाजू है। बोलदी क्यां तै कोनी? यो के मतलब है जी? तो अपणा ब्याह हो गया। मन्नै भी बेरा अपणा ब्याह हो गया, लेकिन इंसान बोले, बतलावै, कुछ मेरे बारे में पूछे, कुछ अपणे बारे में बतावै, एक दूसरे नै जाण तो लेवां पहले। मेरा नाम प्रतीक सै, तेरा नाम नैना है, समझ लिया? यो ए थोड़ा ना होया करे जी। आज आप एक नए बंधन में बंधे हैं, आज तै पहले अनजान थे। आज एक नई शुरुआत है, तो थोड़े अच्छे तै होवो तो ठीक ही रहवै। हाँ, तो सारी जिंदगी पड़ी है, के एक रात में सब कुछ करेगी तू? मन्नै तो नू लागे है, आप नशे कर रहे हो। या बात सच है के? सच है। मतलब आप नशे करो हो? नशे करण की चीज है, करी जांगे। थारे घर के पहले ए कहवैं थे अक म्हारी छोरी पढ़ी लिखी है, आगे पढ़ेगी, तू मन्नै तेज ए घणी लागे है। ना, मैं तेज कोनी, पर मन्नै तू घणा भोळा लागे है। आज का टाइम नशे पते में जिंदगी खराब करण का ना है, पढ़ लिख के आगे बढ़ण का है। तन्नै पढ़ना तो पढ़ ले, मेरे तै घणा ज्ञान देण की जरूरत कोनी। आई बात समझ में? आप जो यो नशा करो हो, घर आळां नै बेरा इसके बारे में? हाँ, बेरा है। थारे ती कोनी बताई? ना, म्हारे आगे तो कोई जिक्र ना करे बेबे नै। इब मना कर दिया ना, इब आगे ध्यान राखिए इस बात का। एक काम कर, मेरे खात्तर दूध ल्या दे, मन्नै नींद आवै, सोऊंगा। तावळ कर। झूठी इज्जत, पैसा, शोहरत जोड़ रहा था, ना जाने किस अंधी दौड़ में दौड़ रहा था। पाप ही पाप भरी गागर फूट न जाए, बाँह पकड़ ले सांवरा कहीं छूट न जाए। बेबे, गुंजन बेबे। हाँ नैना, के कह थी? वो मन्नै एक बात बताणी है। बता। कल तेरा देवर नशे में आया था, या बात तन्नै बेरा है कि वो नशा करे है? नशे पर कहाँ है? उसके दोस्तां नै पार्टी मांग ली होगी उसतै, ज्यांतै माड़ी मोटी पी कै आ गया होगा। ना तो नैना पिया तो ना करे, बाकी तेरे तै किमे कहवै था? कहवै तो के था बेबे, बावली बावली सी बात करे था। Our new बोल्या, घर आळां नै तो सबनै बेरा है कि मैं नशे करूँ, थारे तै ना बताई। एक आधी तो घूंट मारया करता बेबे, बाकी तो मन्नै कुछ कोनी बेरा। तो बेबे, तन्नै माँ बाबू तै बताणी थी ना या बात, क्यों छुपाई? बता। मैं मानू हूँ कि कि माँ बाबू ने, मैं तो जब छोटी थी, तेरे गेले वो करवा दिए थे। बस फर्क इतना है कि इब भेजी हूँ। बतानी तो थी ना फिर भी, तेरी ए तो छोटी बाहण हूँ। नैना, वा बात कोनी। हालात के गेला सब सुधर जाएगा। थोड़ा टाइम दे अपने आप ने भी अर प्रतीक ने भी। वो एक आधा बालक, तने बेरा किसे हों गाम में, नू सोचे जा हैं किसे घर का नाश क्यूकर कर दियां। अर फिर घर तो बसाणा है तने ना, आड़े नहीं उड़े। अर आगे जाके इसते भुंडा मिल जा तो फिर के करे? आगे की तो बात है ना बेबे, जब इस गेल ब्याह हो रहा था तो बचपन में, पर पर वर कुछ ना, तू चिंता ना करे, मैं समझा दूंगी। आगे तो मजाक में भी ना बिका होगा, कह दूंगी कि दोस्तां तै, खबरदार है अगर ब्याही तो इसतै, ठीक सै? ठीक है बेबे, वो तो मन्ने तेरे पे भरोसा है कि तू इसने समझा देगी और ये तेरी बात मानने भी गा। तू चिंता ना करे, मैं तेरे लिए चाय बना ल्याऊं? ना, मन्ने बना राखी चाय, मैं घाल के ल्याऊं। झूठ बोलण तै कोई फायदा कोन्या। के करो थे थळ्यां में? किम्मे कोन करां थे बाबू। वो हांडण धरे थे तब हम तो ग्राउंड कानी जावां थे, पर नूना का लिकड़ां थे हम तो। हाँ, ठीक सै। प्यार तै बात करण के कोई नहीं ये। सुल्फा कद तै पीण लाग्या रे? सुल्फा ही। झूठ बोलेगा? थारे ताऊ ने तम देखे हो दोनों जने रामफल ने। अरे बाबू, झूठ बोली होगी उसने, रहण दो। तू चुप रह, बीच में बोलण की कोई जरूरत नहीं है, तन्ने तो बिगाड़ रखा है यो। झूठा बाबू रामफल। मैं नु कहूं सूं, माणस बण जा। क्यों म्हारी जात पीटण लग रहा है तू किते किते? या दारू तो पिया करता और नशे भी कराया करता, इब यो सुल्फा भी शुरू कर दिया। हाँ ताऊ, उसकी बात पर यकीन कर लिया। अरे माँ, हम तेरी औलाद रे, म्हारी बात पर यकीन ने कोनी कर। ना अच्छी ढाला बेरा सै, गाम के आधे बालक बिगाड़ रहे खेत रे। बाबू, मैं सच्ची बताऊं, मैं तो नाट गया था। यो नु बोल्या, एक घूंट मार के देख ले, जमा आनंद काया हो जाएगी। अरे बेशरम आदमी, तू झूठ बोलण रह्या। तन्ने मेरे 30 रुपये दिए ना, मेरे बड़े कोरी सै, टेंशन खत्म हो जाएगी। और जोनी का तो लिया तू मार जा। तू रहण दे, तन्ने जाणू मैं। चल जोनी बाबू जाऊंगा भाई, ठीक सै, झूठ ना बोले। चल पूछा दिए, मैं गया था। गेली कसूरवार है तू। तो बीच बना रखे, म्हारा छोरा गेल रहा ना कर तू। ताई, घर तक कोनी ले जांदा बुला के, अगला आवा मेरे धोरे। तू थारे घर ने जा, अंदर ने जा। क्या था, चले जा। अपनी क्या लग गया ना इसकी बात सारी। अपनी कमी क्या दिल कोन लग रहा है? अरे तू क्या कैसे? अरे कल जहर प्या होगा, पी लेगा यो। तो इसका कसूर है कोनी बाबू? यो बातां में बका ले मन्ने। अच्छा, ऐसा तू बातां में बकणिया। बालक रह रहा है तू। अरे असली तो यो सै, यो सै, ना माने। खड़ा हो तू, जब इधर। आगे तै छोरे के लवा धोरे दिख गया ना, तो घेटी ने काट दियो, बता दी इधर तै। देख तो, जो मेरे धोरे आओगा, तो धक्के तो मारूं कोनी, अपना दाम भर लियो। फिर एक बात बताऊं सू तै, गाम में रहना छुड़वा दूंगा, तू जानता कोनी मन्ने अच्छी ढाला। म्हारा छोरा के कल बात होगी ना, तो देख लिए, तेरा विचार लगा लिए। धरती पर धक्को दूंगी तने। अरे धक्का बगड़े सै, ये तू आओगा, मैं तन्ने धक्का बगाड़ूंगा, यो आओगा, मेरी गलती हो। हाँ, तब कह दी मन्ने बस। मेरे छोरे तै मिलने की जरूरत ना, समझ गया? दिख मत जाइए ना, खो दूंगा धरती पे तै। इसमें मना रही है ताऊ। मैं न्यू कहूँ चले जा, ना कट्टे में घाल लूंगा। आ जा ना। दिले भी बोलण का बंद नहीं होता, इतना घटिया छोरा सै। तम क्यां तै मुंह लागो इसका? और के करां, आरती तारां उसकी? अरे मेरी बात मान, वो मिल में बात कर ले, छोरे ने उड़े लगवा दे। आड़े रहेगा ना, तो ससुरा ये बात करेगा। इब कोनी मिल में काम करवाऊं इस पर। क्यां तै आड़े घर ने बैठाए रहे? अरे जिम्मेदारी ना सोचेगा, तो जब ती अपने पां पे खड़ा होगा यो। सोच लेगा, भतेरी उम्र पड़ी है। अरे तू नाश करके छोड़ेगा के ढूंढ का, बसण कोन दे के? अच्छा काम लाग जाएगा, इन आवारागर्दियां में तो बच जाएगा। ठीक सै भाई माँ, कर लूंगा बात, गलती होगी मेरे पर। नुगरा माणस आँख बदल जा, समझदार की मरे हो सै। सारी लकड़ी में। मन्ने तो एक बात बता दे, मैं लत्ते क्यां तै कोन धो के आई? लत्ते तो धो दूंगी जी, बारिश आण आली है, जाम री लाकड़ी लेण आ रही हूँ। फिर तन्ने नू कोनी बेरा के, पहले काम कौन सा करना और पाछे कौन सा? मन्ने तो बेरा है, वो भी इब लत्ते धो दियो अर तो सूखे कित तै, वो नू तो देख लियो। मशीन में कौन सूख जाएंगे? सिले तो रहेंगे फिर भी। और मारण का कौन सा मतलब है छोटी छोटी बातां पे? यो तो कोई बात ना है। और तेरी आरती करूँ, काम नहीं करेगी तो? काम ही करण आ रही थी अड़े भी मैं, खाली बैठण ना आई थी। वो काम ज्यादा जरूरी था, आई समझ में? तो और कपड़े रहे, वो पहन लियो। मैं नू कहूँ मान जा, नहीं मैं इसा काम कर दूंगा, तेरे देवते ही साबण ठाए हांडेंगे। देख श्याणा, मैं थारी सारी बर्दाश्त करण लाग रही हूँ। तम मेरा मारो हो, पिटो हो, मैं उफ तक ना करती। पर इब तो कम तै कम नू देख लो, कड़े खड़े हो, कोई देखेगा तो के सोचेगा कि इब तो इनका ब्याह होया था, अर इब देख ले क्यूकर लड़न लाग रहे हैं। शर्म भी ना करता कि गली में मारे बहू के। कम तै कम कुछ तो सोच ल्यो। मैं थारी कितनी बर्दाश्त करण लाग रही। आज तक मन्ने अपने घरां नू भी ना बताई कि तम दारू पियो हो। तो एक काम करिए, इब बता दे दारू की भी और मारने की भी, ठीक सै? मैं देखूंगा कि तू पुंजड़ पड़वाओगी मेरा। बोल, बताओगी के? बावरे नैना भरे रहे रात भर। ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर। सोए जागे, जागे सोए, जाने किस बात। मानू हूँ चौधरी साहब, गलती हो रही छोरे धोरे। अरे मन्ने धमकाया है, आप चिंता मत ना करो। धमकाणा तै काम चल गया, इसने तो मार ही सकै। तू या भी तो फालतू बोल रहा है, मेरी एकली गलती थोड़ी सारी। टिक जा इब। फिर हाथापाई करे। अरे मन्ने तो कुछ कही कोनी इनते। घेर में काम है तो करण जा रही थी, पर ना, पहले मेरे कपड़े धो, बेशक बारिश आती हो, आंधी आती हो। डांगर थोड़ी है या। ओ बेटा, तो काम बतावा। तू चुप रह जाएगा के? बात करण लाग रहे सैं ना। तो मन्ने भी तो बताण दे, मेरी के बात है? तेरी सारी बात बेरा हमने, नशे पते तू करे और छोरी पे हाथ ठावे। उस दिन कोनी पी रहा था मैं, लत्ते की बात थी, लत्ते इसने धोए कोनी। और नू बोली, पहले तो मैं यो काम करूंगी। फिर के आग लाग गई? जो जरूरी काम पहला वो तो करया जागा। अक तेरी चालेगी सारी। तेज बोल के ना दिखाओ जी हमने, आपने कदे जिक्रा कोनी करया, म्हारा छोरा में ये ऐब सै। के जिक्रा करता जी? मैं तो मूसां ए बची हूँ, कितनी जोर तै गिट्टी भींच दी थी। बेटा, तेरी कोई गलती ना बतान था, मैं गलती मानन लाग रहा। ये बात की जिम्मेदारी कौन लेगा जी? म्हारी छोरी की तो जिंदगी खराब होगी। जब थारे बस की बात सै तो बता दो, ना फिर आगे कार्रवाई हम करां। कोई बात ना। करोगे? बेरा पाट जाए, के करोगे? मार के दिखाई बे। चुप रह जा ने। इबे बता दूंगा। कौन लेके जांदा था? के करोगे? तो पिटाएगी। तो ये मारे ना, बेरा पाटे फिर। अक्षय, कोई बात बस जी, म्हारा स्यामी नू बोल रहा है, पीछे तो के बेरा के करता होगा। के चाहो रे तू? हैं? बाबू, मैं नू चाहूँ हूँ, तू तो स्यामी नहीं बोल रहा है, और मैं जो काम कहूँ ना, वो काम कर। इतना बड्डा हो गया के तू? सारी मानेगी तेरी, जायज ना जायज, हैं? तो मेरी बहू माननी तो पड़ेगी, और किसकी मानेगी? तो तन्ने मान ली कि मैं काम धंधा करे है, विश्वास करके छोरी घाल ली थी। अर इस बात ने दिमाग में बाड़ ले, बहू सै तेरी या, गुलाम कोनी। ठीक सै, थोड़ा इसे समझा दो, मेरे पास पड़े सारे। समझ रही सै, पहले आपा ठीक कर ले। और चौधरी साहब, आगे तो इसी हरकत ना करायो। और वो भी ठाली पड़ा था, मील में बात कर दी इसकी। टाइम में ना लागे ना बकवास करने का। ठीक। ना बकवास करा तो भला रहेगा। टेम सर काम धंधा ला दोगे तो ठाली पड़ा तो ये हरकत करेगा। सोची तो सै जी। और बाकी बेटा कोई ना, इन छोटी छोटी बातां के ऊपर घर ना फोन मतना करया कर, हम बैठे हैं ना। बाबू, मन्ने तो आज तक पता ही ना थी। और मौसा, छोटी बात कोनी है। बेटा दर्द तो मेरे भी आवे सै, पर इन्नर बात का करूँ के मैं? करना तो हमने पड़ेगा जी। तो कह तो दी जी, कर दिया इलाज। वो तो सर हम नू करां जी, म्हारी बड्डी छोरी दे रखी है, बटेऊ शरीफ सै, इज्जत करा म्हारी छोरी की। हाँ तो फिर इसका ना भी देख लो जी, ये भी सुधर जाएगा, हो जाएगा माणसां में भर्ती, छुटवा देंगे इसके नशे नशे। कोई बात ना, गलती होगी, बालक सै। बैठ जाओ। जा ए, चाय पानी बना दे किमे। राजी खुशी आया कर माणस। अरे या भी बावली ए सै बेटा, थम बजाए, म्हारा गज कराए ना करया इसने, ना तो इतनी बात बधने कोनी दिया। अरे निर्भाग सै अपना ए, या और किस आगे दुखड़े रोवेगी बेचारी। जब थमे संभाल दे और बात मारती पहुंचे रे मसी। जब तक कहने लाग रही, म्हारे तो बताई कोनी इसने। ना आगे शिकायत ना आने दूं जी, चिंता मत ना करो। अरे के सांझ करेगा, बना बोलूं साइड नहीं। ले, एक काम करिए, मैं, तू दूसरी बना ले। बन गई, लिया चास इसने। पकड़िए संदीप। पीवा तो तू गा। अरे चासूं तो। मैं। तू कौन पीवा है? सारे काम करा है वो। बुझ गई। मैं चासनी भी कोनी आंदी। जूठे हाथ हो लिए थारे। अरे, जूठा तो किमे कोनी होया है। देख, तू बालक सै, ये काम सीख्या तन्नै, सहज सहज पास होगा। म्हारा धोरै रहेगा ना, वाले हफ्ता में फरवट बना देंगे तन्नै। बालक को रह रहे हो, पूरे मारा है दम खैंच के। हाँ, बीड़ी हाँ, तो के? कोनी। तेरे तै बड़ा दम मार दे हो। दिखाऊं लगा के इब। लगाइए। जनी तो अच्छा करड़ा दम मार गया ना, सांस भूल लगायो। ठीक सै। देख। कित्ते कोन भूलो, गैलरी पर कोन देख्या? मैं तो साई पीऊंगा, पकड़िया। गैलरी पर कोन देख्या? एकला पी गया था सारी बीड़ी। हाँ, बता किसा एक नशा होगा। माल बता दे किसा एक सै। जब दो ही घुट्टा में धरती घूमती दिखेगी तन्नै। रुक जा, मार तो लेने दे। घूंट तो मार लेने दे, इतनी तावड़ क्यों करे सै? सै दम। है भाई। इस पे भी कोन जचदी। बना गा यो बालिया, हवा चाल है। संदीप की बात में दम है भाई, धरती घूमा तो है। ना जचदी धर दे इसने, क्यों हत्या करे है बीड़ी की भी? जब माचिस खत्म होगी ना। माल फ्री में कोन आंदा यो। ले। ले। ये यार बाब्या भर के ख्याल है। बाब्या भर के ख्याल सै। अरे जी करे तो भी अड़े आ जी, या जगह पाओगे अपनी। अच्छा, तीसरा आदमी आगे बता दी ना, ले चपले, ले चपले, तेरा सुपाड़ तड़ा है यार। को छुटानिया नहीं पावा तन्नै। या बात तो ठीक है। अर थारे घर क्या घर, अर और किते बाहर है, न्यू खबर नहीं जानी चाहिए, हम के करा अर के नहीं। म्हारा नाम नहीं आना चाहिए भाई। अच्छी बात करे यार नीटू। हाँ। जबान आदमी की, भरोसा की बात हो यार। देख कदे मारा लठ तेरे, तू नाम ले दे म्हारा। नशा नशा में पकड़ दे। हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले जागे तै। हो परम गति को जीव चल्या जा, बुरे कर्म त्यागे तै। यो मेरा नाम थी, किसका उड़ के आ गया? नैना। हाँ बेबे। यो अपनी टंकी का तो ढक्कन कोनी। हाँ, अपनी का तो धोला सै, के बेरा किसका आंधी में उड़ के आ गया। लागै श्याम हर के घर की टंकी का उड़ के आ गया। पकड़ा ये भाज कने। बेबे, अपने आप ही ना ले जाओगे जिसका हो गया, क्यों टेंशन ले रहे हो बिना बात? अपने आप तो कित बेरा पाटेगा उन्हें, उनकी टंकी का है। ठीक सै बेबे, दे आऊंगी। ढक्कन लेने आई थी मैं तो, आंधी घणी आई थी, उड़ के आ गया थारे घर ने हो। कोई ना बेबे, ले जा, मैं तो ठा के धरूं थी। सही करा। और बाकी तन्ने फार्म भर दिए? किस चीज के? जीडीएस के लिकड़ रहे हैं, एनटीपीसी के लिकड़ रहे हैं, एमटीएससी के लिकड़ रहे हैं, कोई सा भरया? ना, ब्याह होए पाछे मैं तो भूल ए गई थी कि मैं पढ़्या भी करती। तो कोई बात ना नैना, इब जाके भराइए, इब कौन सी वार होगी? प्रीति, ले जा इसने अपनी गैलां। प्रतीक ने कह दिए, अक्षय कन फोन कर देगा, वो ऑनलाइन ही भर दे है, बस कागज कागज भेजने पड़े उसकने। ए, वो नाट जागा। और वो ना करे बेबे, तन तो बेरा है, तू चाल ने, या फिर तू फोन कर दे, नंबर ले रही हो तो। कोई बात ना, मैं रुपये दे दूंगी, तू इसी गैलां जाके फार्म भरवा आ। जरूरी है घर में कलेश हो, बिना कलेश होए कोई काम कोनी हो सकता। ठीक है बेबे, इस घर में तू है ना, जब तो मन्ने किसी चीज की टेंशन कोन्या, सारे काम मेरे अपने आप ही हो जावे हैं। ठीक सै, बस तू अपनी पढ़ाई पूरी कर। आजा। वो मैं कागज ठा ल्याऊं एक बारी, चल इतने। भरवा दिए, किमे कमी शमी नहीं रह जा। ना ना, टेंशन ना ले किसी बात की। ठीक सै, कदे बार बार में रुपये फूकने पड़े। कोई ना, मैं चालूं, उसने भेज दिए। हाँ, वो गैल ही ले जाना है। कागज कुछ होगी, टाइम लग जाएगा उसमें। चल ठीक सै। मैं न्यू कहूँ था, आंधी में टैन उड़ गई अर सारी तूड़ी भीज गई। सुणै है? हाँ। कित खू री है तू? मैं तो के खू री सूं स्याणा, मन्नै तो छोरी की बहुत घणी चिंता हो रही सै, नैना की। नैना की चिंता हो रही है? के हो गया? चिंता तो स्याणा, दो दिन तो ठीक रह्या बटेऊ, अर इब फेर न्यूए पीण लग गया। छोरी नू कसम आ, होश ए कोनी रहंदा इब तो जम्मा भी। जित तो उनके घरक्यां जिम्मेदारी ओटी थी, बोले वो मील में लगवा देंगे, बड़ी बड़ी बात मारे थे। किम्मे कोन लागे स्याणा, उसका नशा मुंह का लाग रह्या सै, अर क्यां नै काम धंधा करे था वो। उसका बाप तो नू कहता, हम उसने घर तै कोन लिकड़न द्यां, नू कर देंगे, नू कर देंगे। उसने बाहर क्यां नै जाणा सै स्याणा, उसके आयले भायले थोड़े सै के, उनकै धोरै मंगा ले सै। इब छोरी के काम कोनी करे, क्यूकर उसका पहरा देई जा? अर छोरी कह सै तो इनका तन्नै जान तै मारूंगा मैं, जै इब काल थारे घर नै फोन कर दिया तो। ओड बात होगी, नैना ने मेरे ती बताई भी कोनी, ना गुंजन ने जिक्रा करया। गुंजन के तो करेड़े करतूत सैं, जब गुंजन पहले न्यू बता दे अक माँ इसमें या कमी सै, तो मैं उसका मुकलावा करण की टाल कर दूं अर छोरी का। ठीक कहती स्याणी तू, थोड़े दिन और डट जावां, के बेरा उसकी सच्चाई का बेरा पड़ जा। इब तो आप कित्ते के कोन रहे। स्याणा जित तो तन्नै भी को मानी ना, मन्नै तो भतेरे हाथ पां जोड़े तेरे। तो इब के हो है, सांप लिकड़ गया, लकीर पिट्टी जाओ। चलो, मैं बात करूंगा समधी तै। ठीक सै, करियो बात दिखा। जो जिम्मेदारी ओटी थी उस पर खरे उतरो, ना तो अपनी छोरी ने घर ना ल्यावांगे। घर नै ल्याणी पड़ेगी स्याणा, उड़ै पार कोनी पड़ै। नहीं वा छोरी कोई कुआ झेरा देख लेगी, के करांगे फिर? करांगे ले। वो तो करवा दे बे, वा टीन उड़ गई, सारी तूड़ी भीज गई। चल, चलांगे, चल करवाऊंगी। चार ओड़ तो मर गी म्हारी तो। आज तो संदीप है। के चाली जोट है? आड़े जावां थे, बता भाई। बताना तो यो है। न्यू डग डग करदे हांडे जाओगे, अक माल मूल भी प्याओगे। भाई बात सुणे, माल का लागे रपिये, ठीक सै, रपिये दे दे गोज तै काढ के, 2 मिनट में माल प्या देंगे। अरे तो दे देंगे यार, के गाम छोड़ के भाजूं हूँ। दे देंगे, कितनी बार होगी तन्नै फ्री फ्री का पींदी आणी, एक आधी बार पीसे भी ला लिया करे। अरे तो कहीं भाईचारा भी होंदा होगा यार नीटू। भाईचारा खूब तेरे गेली, बंडल के रुपये हम लगावांगे, पर माल के तन्नै लगाने पड़ेंगे। हाँ भाई संदीप, आज ये बात होगी, थारा तौर ए बदल गया यार। भाई तौर तो बदले रहे हैं, जब माल पीना है ना तो पीसे ले आइए और म्हारे तै बात कर लिए, नहीं तो चलदा बण। और एक बात और, एक काम करिए, कदे 100 रुपये लिया हुआ है, वो माल है महंगा, अच्छे ले आइए। चलो भाई ठीक सै, ले आऊंगा पीसे भी, फिर देखूंगा थमने। ऊं शौक करे नशा के, गोज में अठन्नी कोनी। आई गेड़ न्यूए आ जा है, गोज ना खाली लेके, किमे लेके आया करे। उल्टी शिक्षा तो मैं भाई दिया ए ना करता। माँ बाबू कित जा रहे हैं? माँ बाबू घेर कानी जा रहे हैं। ये रुपये क्यां के ले रही तू? कल मेरा पेपर है, मैं अर प्रीति पेपर देने जावांगे। माँ दे के गई है ये रुपये। ले मन्नै दे एक बारी। आप क्या करोगे? आप चालोगे के मेरी गेल? ना, मैं चालूं कोनी, तन्नै तो काल चाहिए है ना? हाँ। काल मैं लेके दे दूंगा तन्नै, आज मन्नै काम किमे दे दे। ना, माँ साफ नाट के गई है कि उसतै रपिये ना दिए, फेर नशे कर आवेगा ना तो। एक बात बता, तू ब्याही मेरे आ रही है अक माँ कै आ रही है? अर मेरी बात मानेगी अक माँ की मानेगी? ले दिए रुपये। मैं मानूं मैं ब्याही थारै आ रही हूँ, पर थारा अच्छे कामां में साथ दे सकूँ हूँ, बुर्यां में नहीं। अर रपिये तो मैं कोन्या देऊँ। हो रही सही गलत बात, रुपये दे मन्नै। ना, छोड़ दो। तू पागल हो रही के? पेपर रह जाएगा। हो रहा तेरा पेपर। ना। मेरे उठ रही है डुक्कड़, मन्नै माल पीना है, तू रुपये दे दे मन्नै। छोड़ दो। कोनी मानेगी तू? क्या हो गया तेरे? क्यों फंड करे है? नैना, क्या हो गया? नैना? ए नैना! क्या हो गया रे इसका? है ना? क्या कर रहे हो तूने? ना, नहीं। किम्मे कोन करया, मैं तो रपिये मांगू था, या रपिये कोन देऊ थी। क्या नाम के रपिये मांगे था? इसका सिर फूट रहा है ना, डॉक्टर के ले चाल इसने। नैना, इसमें तो किम्मे कोनी रह रहा। बोल गया तू। बाबू, मन्नै किम्मे कोन करया, मन्नै तो बस एक थप्पड़ मारया था। पूरा नाश कर दिया इस घर का तन्नै। हरामजादी, या ए कसर रह रही थी के? तू क्यां खातर खोसै था रपिये इस पै? अरे खोसूं कोन्या था माँ, मैंने तो मांगे थे। ये दिन दिखाण खातर तेरे ते ब्याह कराया था के मैंने मेरी बाण का? हैं? ये दिन दिखाण खातर ब्याह कराया था के? खा गया मेरी बाण तै तू। के करा तन्नै यो? मैं कित तै लेके आऊंगी अपणी बाण नै? मैं के जवाब दूंगी अपणे माँ बापू नै? गलती होगी भाभी मेरे पे। इतनी बड़ी गलती होया करे के? तेरी इस गलती ते उल्टी आ जाएगी रे। बाबू, हैं? मन्नै न्यू कोनी बेरा न्यू बन जाएगी। मैं तो अरे समझा समझा हार लिया था तन्नै। तेरे हाथ जोड़े, पां पकड़े बेटा, इस नशे नै छोड़ दे। देख लिया नतीजा इब। इब जाइए जेल में, उड़ै चक्की पीसिए। ना बाबू। तेरै तो मरणा था, सुसरे, गैल गैल हम भी मार दिए तेरै जींदे जी। के जवाब देंगे इसके बाबू तै? मार दे इसनै भी दे के घेटी में गूंठा। हमनै कोनी इसी औलाद की जरूरत है। एक बार देख तो लो भाभी। के देख ल्यूं मैं? तू नशे में इतना आंधा हो गया प्रतीक कि तन्नै इंसान भी नहीं दिखे। मैं तेरे तै पूछण लाग रही हूँ। इतना जरूरी हो गया कि नशा? तेरा सारा परिवार कहते कहते मर गया, नशा छोड़ दे, छोड़ दे। पर तन्नै छोड़्या नहीं। अर ये मेरी छोटी सी बाण जो मन्नै इन हाथां में खिलाई, वो मन्नै छोड़ के चली गई। मैं तो तेरा धोखे तै ब्याह भी करा दिया प्रतीक, झूठ बोल के कि नशा तो नहीं करता। मैं के जवाब दूंगी? देख लिया रे। बाबू। देख लिया तन्नै। न्यू इसकी हाँ में हाँ रख्या करता, न्यू इसके लाड करया करता कि एक दिन न्यू करे। मन्नै के न्यू बेरा था बाबू, यो इसे काम कर देगा। अरे प्रतीक, तेरा साथ न्यू कोनी दिया भाई कि तू न्यू करेगा। अरे इसका के कसूर था भाई बिराणी जाई का? अर तन्नै या ए मार दी एक नशा खातर। तू मेरा भाई कोनी हो सकदा, तू कातिल है, कातिल। गलती होगी भाई। ईब करे जा गलती का पछतावा, ईब ना कुछ भी हो सै। ईब करे जा गलती का पछतावा, ईब न कुछ भी हो सै। राम राम जी सारयां नै। वीडियो थम नै देख ली, इसमें हमनै के दिखाण की कोशिश करी है। देखो, पुराणी परंपरा होया करदी कि बचपन में ब्याह कर दिया करदे, अर जिब वो बड़े होंदे ना, तो उनका भाई मुकलावा करके अर भाई न्यू कह दिया करदे, "चलो भाई, अपणा गृहस्थ जीवन बसा लो।" लेकिन वो परंपरा कहीं ना कहीं आज का टाइम में गलत है, क्योंकि भाई उस टाइम का ब्याह करोड़ा जवानी में जिब वे पैर धरे हैं, तो उनका के बेरा कि उननै उनका भविष्य के होगा, वह किस ढाल के हैं। तो भाई, या परंपरा नै खत्म करके आज का टाइम में पहले रिश्ता करण जाओ तो देखो, परखो, जाणो, पहचानो, उसका बाद शादी करो, फेर ए गृहस्थी जीवन आगे चाल सके है। और भाई, दूसरी बात एक और, नशा, भाई, यो तो सब तै खराब चीज है, इस तै तो घर उजड़े जा हैं भाई। नशा में पड़ के इंसान भूल जा है कि तन्नै के करणा है, या कौन है, या कौन है, कोई भी कुछ मतलब कोनी, उसनै सिर्फ नशा दिखे है और उस खातर वो कुछ भी कर सके है भाई। जिस तरह इसनै करे आखिरी में, चंद पीसा खातर अपणी ए घरआली पै हाथ ठा दिया और वा मार दी, घर टूट गया, बिखर गया। किस कारण? सिर्फ एक नशा कारण। तो इसनै छोड़ दो भाई, और भाई प्यार प्रेम तै रहणा सीख जाओ, सुख तै जीवन बिताओगे ना, जिब्बे ए या चालैगा भाई आगे। बाकी वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।